اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم وقال الملأ من قوم فرعون اتذر موسیٰ وقومہ لیفسدوا فی الارض ویذرک وآلہتک قال سنقتل ابناءہم ونستحیی نساءہم وإنا فوقہم قاہرون۔ صلوات پڑھیں محمد اور آل محمد پر۔ اللہم صلی علی محمد وآل محمد وعجل فرج۔ جی سورہ اعراف کا ترجمہ اور تفسیر جاری تھی۔ وقال الملأ من قوم فرعون، بس فرعونی سرداروں نے فرعون سے کہا، دیکھا کہ مقابلہ جیتنے کے بعد دیکھیں جی، مقابلہ جیتنے کے بعد سزا ہو گئی جادوگروں کو سزا ملی۔ جناب موسیٰ کے انقلاب کے پہلے شہداء کون تھے؟ جادوگر تھے، جو موحد بنے، جو ایمان لے آئے، جنہیں شہید کیا گیا۔ بس انقلاب جناب موسیٰ کے پہلے شہداء یہ جادوگر تھے جو موحد بنے۔ جناب ہارون جناب موسیٰ علیہ السلام کی رسالت پر ایمان لائے۔ ٹھیک، بس فرعونی سرداروں نے کہا کہ یہ لوگ جیت گئے ہیں۔ اب جو ہی جناب موسیٰ علیہ السلام مقابلہ جیت گئے تو لوگوں کو حکم دے دیا، اپنے حواریوں کو حکم دے دیا کہ اب رب واحد کی تبلیغ کرو۔ ٹھیک، بس لوگ آہستہ آہستہ رب واحد پر ایمان لانا شروع ہو گئے، اور خوف اور ڈر فرعونی سرداروں اور فرعون میں بڑھتا چلا گیا۔ وقال الملأ من قوم فرعون، فرعونی سرداروں نے فرعون سے کہا، بس معلوم ہے اس وجہ سے نہیں کہا، فرعون سے کہا اتذر موسیٰ، کیا تم رہا کر دو گے موسیٰ کو، وقومہ اور قوم کو، لیفسدوا فی الارض تاکہ وہ زمین میں فساد کرے۔ ان کے نسبت زمین میں فساد کیا تھا؟ ان کی نسبت فساد فی الارض یعنی سیاسی مسائل میں آپ کی ربوبیت کو ختم کر رہا ہے۔ دیکھیں جی، رب ہم نے پہلے بھی بیان کیا تھا، رب دو قسموں کا ہے۔ ایک سیاسی رب ہے، فرعون اپنے آپ کو سیاسی رب کہتا تھا، یہ جو کہتا تھا مصر کا میں اعلیٰ رب ہوں، انا ربکم الاعلیٰ، یعنی مصر کا میں سیاسی رب ہوں۔ اور ایک رب ہے اعتقادی رب اعتقادی۔ فرعون بھی بت پرست تھا۔ بس دیکھیے گا، فرعونی سرداروں نے دیکھا جب کہ جناب موسیٰ مقابلہ جیتنے کے بعد اور بنی اسرائیل مقابلہ جیتنے کے بعد رب واحد کی تبلیغ کر رہے ہیں، بس انہوں نے خطرہ کس کے لیے پایا؟ سیاسی رب اور اعتقادی رب کے لیے۔ اعتقادی رب کون تھا ان کا لیے؟ بت۔ بس اعتقادی لحاظ سے وہ بت پرست تھے، سیاسی لحاظ سے وہ فرعون پرست تھے۔ ٹھیک، لیفسدوا فی الارض تاکہ وہ فساد کریں زمین میں۔ لیفسدوا فی الارض یعنی سیاسی ربوبیت کو ختم کر رہے ہیں، آپ کی سیاسی طاقت کو ختم کر رہے ہیں۔ ٹھیک، اور یہاں دیکھیے گا وَيَذَرَكَ وَآلِهَتَكَ، یہ کیا ہے؟ اور آپ کو رہا کر رہے ہیں، اور آپ کے معبودوں کو بھی، یہاں مراد اعتقادی رب ہے، آپ کے اعتقادی رب یعنی بت پرستی سے بھی روک رہے ہیں، آپ کو حاکم ماننے سے بھی روک رہے ہیں، یہ فساد فی الارض ہے، اور بت کو رب ماننے سے بھی روک رہے ہیں، یہ یذرک و آلہتک، یہ مراد۔ بس آپ کی دونوں ربوبیتیں یہ ختم کر رہے ہیں، ایک سیاسی، دوسری اعتقادی۔ وَيَذَرَكَ وَآلِهَتَكَ قَالَ، اب فرعون نے کہا سَنُقَتِّلُ أَبْنَاءَهُمْ وَنَسْتَحْيِي نِسَاءَهُمْ، میں ان کے بیٹوں کو قتل کروں گا۔ یہ چیز ذہن میں رکھیے گا، بعد والی آیت بھی بتاتی ہے، آیت نمبر 129 بتائے گی کہ جناب
मूसा के आने के बाद भी ये लोग यानी बनी इसराइल इस मजालिम के शिकार थे, और जनाब मूसा के आने से पहले भी, यानी आने से पहले से मुराद क्या है, रिसालत का ऐलान करने से पहले और रिसालत के ऐलान के बाद भी, दोनों हालतों में क्या है, मजालिम के शिकार थे। काला सनुकत्तिल, उसने कहा अनकरीब में कत्ल करूंगा उनके बेटों को, अबनाअहुम यानी उनके बेटों को, व नस्तहयी निसाअहुम, और जिंदा रखूंगा। निसा जब अबना के मुकाबले में हो तो दो माने ले सकते हैं आप। निसा जब किसके मुकाबले में हो, अबना के मुकाबले में, तो बेटियां और बहनें, बेटियां और बहनें। बाज ने कहा नहीं, बेटियां भी मुराद है, बहनें भी मुराद हैं, माएँ भी मुराद हैं, सारी औरतें मुराद। बाज ने कहा नहीं, अबना हम के मुकाबले में है तो बेटियां और बहनें, बेटियां और बहनें, यानी उनकी बेटियों को अगर बाप की बात हो रही, अबना की निस्बत उनकी बहनों को। बाज ने कहा सारी औरतों को। अगर हम देखें तो सारी औरतें ही मुराद हो सकती हैं, कि सारी औरतों को हम खादिमा बनाएंगे। क्या बनाएंगे, जिंदा रखेंगे ताकि वो खादिम बने, ताकि वो क्या बने, खादिमाएं बने। व नस्तहयी निसाअहुम, और हम उनकी औरतों को जिंदा करेंगे, चाहे वो उनकी बेटियां हों, चाहे वो उनकी माएँ हों, चाहे वो उनकी बहनें हों, उनको हम जिंदा करेंगे ताकि हम उनको खादिमा बनाकर रखें। व इन्ना फौकहुम काहिरून, और बेशक हम उन पर का गालिब हैं। किस पर गालिब हैं, हम पहले बता चुके हैं, वसाइल पर। बनी इसराइल के वसाइल पर कब्जा किसका था, फिरौन का, फिरौनी सरदारों का। व इन्ना फौकहुम काहिरून, और बेशक हम उन पर गालिब हैं, बेशक हम उन पर क्या हैं, गालिब हैं, उनके वसाइल पर क्या हैं, गालिब हैं। ठीक, बस ये फिरौन ने धमकी किसे दी, सवाल, फिरौन ने धमकी बनी इसराइल को दी, जनाब मूसा को धमकी क्यों नहीं दी, क्यों? क्योंकि जनाब मूसा से मुकाबला हार चुका था, अब उसकी हिम्मत नहीं बन रही थी कि धमकी किसे दे, धमकी जनाब मूसा को दे। इस वजह से वो धमकी उसने किसको दी, बनी इसराइल को दी, साथ देने वालों को दी। बस क्यों फिरौन ने जनाब मूसा को धमकी नहीं दी, क्योंकि वो हार गया था। काला मूसा लिकौमिही, मूसा अलैहिस्सलाम ने अपनी कौम से कहा ये मुश्किल घड़ी है, अब सजाएं मिलेंगी, हमारे इनकलाब की शुरुआत है, सजाएं मिलेंगी, खतरों का सामना करोगे। इस्तईनु बिल्लाहि वस्बिरू, अल्लाह से मदद मांगो, क्योंकि कमजोर हो, बस अल्लाह से मदद मांगो और सब्र करो। मुश्किलात आएंगी तुम पर, इनकलाब की शुरुआत में मुश्किलात आती हैं, ठीक। इस्तईनु बिल्लाह, अल्लाह की से मदद मांगो और सब्र करो। इन्नल अर्ज़ लिल्लाहि यूरिसुहा मन यशा, जमीन अल्लाह की है, मालिक इस जमीन का कौन है, फिरौन नहीं है, अल्लाह है। बस अगर तुम ऐलान करते हो कि फिरौन जो है सियासी रब नहीं है, तो रब कौन है, अल्लाह ताला है। मालिक कौन है, अल्लाह ताला है। इन्नल अर्ज़ लिल्लाह, बेशक जमीन अल्लाह की है, वो वारिस बनाता है जिसे चाहता है। तुम जानशीन बनोगे, कौन बनते हैं जानशीन, मिन बादिही, उसके बंदों में से। वल आकिबतु लिल मुत्तकीन, ये आकिबत मुराद ये ना, आकिबत को आखिरत के साथ ना मिलाइएगा, आकिबत दुनिया में भी है और आखिरत में भी। बेहतरीन अंजाम दुनिया में हो या आखिरत में हो, किसके लिए है, मुत्तकीन के लिए। बस दुनिया में बेहतरीन अंजाम मुत्तकियों का क्या है, कि वो ज़मीन के वारिस बनेंगे, जानशीन बनेंगे, ज़मीन के क्या बनेंगे, वारिस बनेंगे। और आखिरत में किसके वारिस बनेंगे, जन्नत के वारिस बनेंगे। वल आकिबतु, बस हमारा जहन आकिबत सुनकर आखिरत की तरफ ना जाए,
बल्कि दुनिया में भी बेहतरीन अंजाम है और आखिरत में भी बेहतरीन अंजाम है। जो तमाम खतरों का सामना करेगा, जनाब मूसा ने कहा, जो तमाम खतरों का सामना करेगा अल्लाह की रजा की खातिर, उसकी दिल की आंखें खोल दी जाती, उसके दिल की आंखें खोल दी जाती हैं। शब आशूर देख, शब आशूर 1000 दफ़ा लाखों दफ़ा कुर्बान होने के लिए असहाब इमाम हुसैन तैयार थे, अहल बैत अलैहिस्सलाम तैयार थे। असहाब इमाम हुसैन, पहले इमाम ने कहा कि मेरे साथ रहोगे तो खतरों का सामना करोगे, अगर वो चले जाते, इमाम ने कहा था कि तुम्हारे लिए जन्नत है, मेरे साथ हो रहोगे, अगर चले जाओ अभी भी तुम्हें मैं गारंटी देता हूं, तब भी उनके लिए जन्नत ही होती, क्योंकि इमाम गारंटी दे रहे हैं। लेकिन वो नहीं गए, उन्होंने कहा कि हम खतरों का सामना करेंगे, हम खतरों का सामना करेंगे। उसके बाद इमाम ने क्या कहा? उसके बाद इमाम ने हर एक को वो जगह दिखाई कि कहां तुम शहीद होगे। यानी इमाम ने मानवी आंखें खोली, इमाम ने मानवी आंखें खोली। उन्होंने क्या कहा था कि इमाम ने वो मानवी आंखें उनकी खोली। इमाम को कहा था नमूत माक व नहया माक, हम आपके साथ मरेंगे, आपके साथ जिंदा हूं, आपके साथ मरेंगे, आपके साथ। उसके बाद इमाम ने उनको कत्लगाह दिखाई, हर एक को उनके कत्ल की जगह दिखाई। बस इंसान का सबसे बड़ा हिजाब क्या है? खुद इस इंसान की अना, खुद इंसान की अना। अगर ये अना हट जाए तो मामले बड़े रोशन हो जाते हैं, मामले बड़े रोशन हो जाते हैं। जादूगरों से अना हटी और उन्होंने बनी इसराइल को क्या कहना पड़ा ना, जनाब मूसा ने कहा वस्तईनु बिल्लाहि वस्बिरु, और इन्होंने जादूगरों ने क्या कहा? हम सब्र करेंगे, हम खतरों का सामना करेंगे। मानवी आंख खुली, यूं ही वो नबी हक रसूल हक पर ईमान ले आए, तौहीद पर ईमान ले आए, तो उनकी मानवी आंखें खुल गईं। बस इंसान जब खतरों का सामना करे अल्लाह की रजा की खातिर, तो खुदा उसकी दिल की आंखें खोल देता। बस जैसे असहाब इमाम हुसैन अलैहिस्सलाम के लाखों मरतबा कुर्बान होने के, ये 1000 दफ़ा जो किसी ने कहा या 100 दफ़ा, ये मकाम मिसाल में मुराद लाखों मरतबा, करोड़ों मरतबा मुराद, कि जितनी खुदा हमें जान देगा, जितना हमें ज़िंदगी देगा, हम आप पे ही कुर्बान करेंगे। ठीक, कालू उज़ीना मिन क़ब्ल, बनी इसराइल ने कहा कि हमें आपकी नबूवत से पहले अंता तातीना यानी मौजज़ात लाए, रिसालत जब लाए हो। उन्होंने कहा, बनी इसराइल ने कहा हमें अज़ियत दी गई है, आपकी रिसालत के आने से पहले भी हमें अज़ियत मिली है और आपकी रिसालत के बाद भी हमें अज़ियत मिली। आपके मौजज़ात लाने से पहले भी हमें अज़ियत मिली थी, आपके मौजज़ात लाने के बाद भी हमें अज़ियत मिल रही। अब मौका था कि वो सब्र करें। जनाब मूसा ने जो कहा कि खुदा भी कोई मकाम देता है तो मुफ्त में नहीं देता, पहले देखता है कि सब्र करते हो नहीं करते। ठीक है ना, खुदा अगर कोई मकाम देगा तो सब्र देखेगा तुम्हारा। ठीक, इन्होंने क्या कहा? कालू, बनी इसराइल ने कहा, ये शिकायत वाला जुमला है, आप कह तर्जुमे में इजाफा कर सकते हैं। कालू, बनी इसराइल ने शिकायत करते हुए जनाब मूसा से कहा, ओज़ीना मिन क़ब्ल अन तातीना, हमें अज़ियत दी गई है इससे पहले कि आप हमारे पास मौजज़ात लेकर आएँ, इससे पहले व मिन बाद मा जितना, और इसके बाद भी जब आप हमारे पास मौजज़ात लाए। क़ाल असा रब्बुकुम, सब्र करने की ज़रूरत है। वकील जब खुदा को बना रहे हो, वो वकील गालिब भी है, वो वकील कादिर भी है, कादिर मुतलक है। क़ाल, जनाब मूसा ने उनकी शिकायत का जवाब देते हुए कहा, उनकी शिकायत को ख़त्म किया, असा, नज़दीक है, रब्बुकुम, कि तुम्हारा रब, अन युहलिका अदुव्वकुम, अल्लाह तुम्हारी मदद करे। सब्र करोगे तो मदद करेगा, नज़दीक है अगर तुम सब्र करोगे। बस ये शर्त व शराइत मद्देनज़र रहें, शर्त व शराइत के बगैर नहीं,
یعنی اگر کوئی صابر نہیں ہے تو خدا کی مدد اسے نہیں ملتی۔ نزدیک ہے کہ تمہارا رب تمہارے دشمنوں کو ہلاک کر دے اگر تم صبر کرو گے، راہبر حق کا ساتھ دو گے، وَيَسْتَخْلِفَكُمْ فِي الْأَرْضِ، اور تمہیں زمین میں جانشین بنائے، حکومت دے، مصر کی تمہیں حکومت مل جائے۔ فَيَنْظُرَ كَيْفَ تَعْلَمُونَ، یہ اہم جملہ ہے، یہ اہم جملہ ہے۔ پس وہ دیکھے گا کہ تم کرتے کیا ہو، صبر کرتے ہو یا بے صبری کرتے ہو۔ تمہارے کردار کے بعد تمہیں خدا کی مدد حاصل ہوتی ہے، یہ مراد۔ فَيَنْظُرَ، پس وہ دیکھے گا کہ تم کیا کرتے ہو، صابر بنتے ہو، راہبر حق کا ساتھ دیتے ہو، ہاں تو وہ تمہیں جانشین بنائے گا، ہاں وہ تمہاری مدد کرے گا، ہاں وہ تمہیں مصر میں حکومت دے گا۔ مصر میں کیا دے گا؟ حکومت دے گا۔ فَيَنْظُرَ كَيْفَ تَعْلَمُونَ، بس وہ دیکھے گا کہ تم کیا کرتے ہو۔ بس انسان کے عمل پر، انسان کا عمل اگر ایسا لائق نہیں ہے، مایوسی والا ہے، تو خدا کی مدد نہیں ملتی۔ اگر انسان کا عمل ایسا ہے، صبر والا ہے، توکل والا ہے، اللہ کی رضا والا ہے، تو مدد ضرور ملتی ہے۔ بس یہ ڈیپینڈ ہے ہمارے اوپر کہ ہم خدا کی مدد حاصل کرتے ہیں یا نہیں کرتے۔ خدا کی مدد ملے گی یا نہیں ملے گی؟ حتماً ملے گی۔ کسے ملے گی؟ جو مومنین۔ لیکن ڈیپینڈ ہے ہمارے اوپر کہ ہم لائق بنے ہیں اس مدد کے یا نہیں بنے۔ وصلی اللہ علی محمد اہل بیتہ الطیبین الطاہرین، اللہم صلی علی محمد وآل محمد وعجل فرجہم۔